अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के हमर एक नया व्लॉग में। त कइसे हो संगवारी हो, आप मन के काम बुता कइसे चलत हे जी, कमेंट करके जरूर बताहू। का मम्मी? मम्मी। का का बोलथे संगवारी हो, कुछ कुछ शब्द भाव्या के तो समझाबे नहीं करय। अउ दे अभी खावत हे, ए खाऊ। ये दे मूंग दाल खावत हे, 5 रुपया वाला ना भाव्या। दे ना मोला, महूँ खाहूँ। बहुत परेशान करे संगवारी हो, आजकल मोबाइल मोबाइल कहिके पूरा एकर आदत बिगड़ गे हवय। अउ एमा गलती मोरेच हवय, एकर सामने मोबाइल चलात हव ना भाव्या। संगवारी मन दे, खाहूँ कहि, दे दे, दे दे। भाव्या बताही संगवारी हो, कुछ दिन से हमर व्लॉग काबर नहीं आत। त भाव्या चल बता बेटा, हमर व्लॉग काबर नहीं आवत हे रोज रोज? गैप कर करके काबर आथे, बता तो। खाऊ खाए में बिजी रहिथे, तेकर वजह से संगवारी हो काबर व्लॉग नहीं बनावत हे भाव्या हा। बिजी। सब सब्जी के नाम हवय बिजी, सबला सब सब्जी बिजी बोलथे। खाऊ घलो बिजी। खाऊ चल खा, दे पूरा बिस्तर में गिरा देस ना खाऊ ला। त संगवारी हो, मैं बताहूँ आज हमर व्लॉग हा कंटिन्यू एक हफ्ता ले काबर नहीं आ रहिस हे, ओखर एक कारण रहिस संगवारी हो, मोबाइल के दिक्कत हो गे रहिस हे। काबर मोर मोबाइल में मैं हा व्लॉग नहीं बना रहे संगवारी हो, भाव्या के पापा के मोबाइल में बनाए हव। अभी दो तीन ठो व्लॉग पड़े हे, लेकिन एडिटिंग करे के बिल्कुल समय नहीं मिलत हे, है ना भाव्या? भाव्या बहुत परेशान करथे, जब एकर पापा रहिथे त एडिटिंग करन नहीं देवय। ओकर बाद सुबह तो ओह ड्यूटी चल देथे संगवारी हो, त दिन भर भी समय नहीं मिलय। वैसे वैसे करके पूरा एक हफ्ता निकल गिस हे। अउ मोरो नया व्लॉग बनाए के मन नहीं करिस हे, बस 15 अगस्त के दिन घर में रहिस हवय तब बनाए रहेंव। अउ बस संगवारी हो, यही कारण हवय कि रोज डेली नहीं आथे हमर व्लॉग ह। अउ अभी दो तीन व्लॉग पेंडिंग में पड़े हवय, एडिटिंग नहीं होए। मूवी देखे गे रहेन वाला ह, है ना भाव्या? हाँ? पानी? पानी खाथस? पानी। चल जा, निकाल के पी लेना। चल जाओ, जाओ, खुद से आदत करो पानी पीने का। सब बुता काम सिखाऊं संगवारी हो, अभी ले ला चढ़ावा नहीं। देखो एकर डांस ला। अरे धूप आवत हवे संगवारी हो, अभी लगभग ना 9, 9:30 हो गे। अउ अभी ही व्लॉग शूट करत हूँ। अब ये व्लॉग ला अभीच्चे डालहूँ संगवारी हो, है ना। हमन ह नहा वहा के रेडी हो गे हवन। अउ ये दे कहाँ जावत हे भाव्या ह, अउ अपन नानी मन कहाँ जावत हे। एमे ला बुला के ओती चल दी, भग देही भाव्या। जा टाटा, छोटे दीदी पाबे जा, मम्मी पाए जाही संगवारी हो। 9:30। कहाँ जात हस रे? कहूँ जावत हे लगथे, दे लाइट भी बंद हो गे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग छोटे मोटे, अभी तो मैं हा खाना बनाए नहीं हूँ, सुबह बस बनाए रहे हूँ रोटी सब्जी। तेला ये देखो आप मन, ये दे लौकी सब्जी बनाए हूँ। अब ये दे रोटी बचे हवय, तीन रोटी बचे हवय, अउ तीन रोटी मोर बर काफ़ी हो जाही। त अभी मैं खाना नहीं बनाऊँ, जब भाव्या के पापा आही तब बनाहूँ दोपहर के ना। भाव्या चला ले जग बैठबो, गर्मी लगत हे। परछीच म दिन रात गुजारा हो जाथे संगवारी हो ना भाव्या। आना, आना, आना। देखो भाव्या वन टू बोलही। चल तो बोल भाव्या, one two three, one two three four five six seven eight nine 10। बंद कर कहाथे। व्लॉग नहीं बनाओ, बंद कर कहाथे संगवारी हो। त अउ कुछ आप मन के सवाल जवाब होही, तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। अउ आज के व्लॉग में बस इतना ही, छोटे से व्लॉग हरे, बस बताना रहिस कि कंटिन्यू हमर वीडियो काबर नहीं आथे अउ कंटिन्यू वीडियो नहीं डाले हन, एखर वजह से पूरा लाइक, व्यू, कमेंट सब रुक गए हवे संगवारी हो, व्यू नहीं जाथे। मतलब एक हफ्ता पूरा गैप हो गिस हवे, ना शॉर्ट वीडियो डाले रहे हन, ना लॉन्ग वीडियो, एखर वजह से। त अब आगे सपोर्ट करहू संगवारी हो, अब रोज आही कंटिन्यू हमर वीडियो हा। त सब्सक्राइब कर लूहू, नया देखत हो वीडियो ओमन हा। त अभी के लिए टाटा बाय बाय, अपन अपन ख्याल रखू, मस्त रहिहू, टाटा। टाटा, टाटा के अलावा संगवारी हो थोड़ा रुक जाता हूँ। टाटा, ये दे भाभी तरफ से टाटा, टाटा। अच्छा से रहू कह दे। अच्छा, हाँ।